अरे कि दीदिया के ननदी गड़ौले बिया नजरी, दीदिया के ननदी गड़ौले बिया नजरी, लागता कि दिल्ली लेके भाग जाई जबरी, लागता कि दिल्ली लेके भाग जाई जबरी। तो चल भैया रोवा सभे के ले चलो तनी हम घटना घटल ससुरारी में। जी हाँ, तो टॉप भी कॉमेडी में रोवा सभे का स्वागत है। आइए मैं देसी हानि सिंह। अरे एक दिन के लीला सुनी घटना घटल ससुरारी में, एक दिन के लीला सुनी घटना घटल ससुरारी में। अब मेहरारू हमर बड़ी झगड़ा हूँ, रात कटी मरमारी में। एक रात सुतही के बेरा ऐसा न झगड़ा भइल, एक रात सुतही के बेरा ऐसा न झगड़ा भइल कि वही बेरा मेहरारू हमार नैहर भाग के गइल। तब बीत गइल 2-4 माह। जब बीत गइल 2-4 माह पड़ल माघ के जाड़ा आ सेकल से जब जाड़ तब जपे लगनी मेहरारू के माला। तब भइल झगड़ा सुलझावे चल गईनी हम ससुरारी में, भइल झगड़ा सुलझावे हम चल गईनी ससुरारी में। अब मौगिए से पहले भेंट भइल ओकरे गांव के बाजारी में। तक कहनी हम कि चल घरे अब हाथ गोड़ तहार जोड़ब, लेकिन मौगी कहलस कि आज बिना मरले तहारा के ना छोड़ब। तक कसहू हम बाजार छोड़ौनी आ कहनी कि चलो ई सब हमरा मंजूर बा आ चल घरे आज तहारा बुझाई जाई कि दिल्ली कितना दूर बा। तक घरे जाके खूब गोहरौनी, मनलक ना हमार उ निहोरा के आ ससुर जी के बगल में हमार बिछौना भइल बोरा के। तब भूइया दमाद खटिया पे ससुर हमारा तनिको ना शोभे, भूइया दमाद आ खटिया पे ससुर हमारा तनिको ना शोभे आ ढुकनी खटिया के नीचे आ लगनी हसुई से खूबे खोभे। जब हद हो गई तो ससुर जी मलछी आ गईले आ हम पुलिस बता के पूछ करनी तो ससुर जी बोरा पर नीचे आ गईले। तब जाके हम खटिया पर जाके सुत गई। तो ससुर जी सुतले बोरा पर आ हम खटिया पर रहनी जागल आ ससुर जी सुतले बोरा पर हम खटिया पर रहनी जागल आ तले मौगी आइला बोरवे पर 2 लबदा मार के भागल। आ ससुर जी कहरे लगलन तो उनकर हाड़ पीठ हम सुहरवनी आ चुरैल हमला कइले बिया उनका के हम बतौनी। तो फिर हम बोरा पर सुतनी, ससुर सुतले चारपाई पर। तब हम फिर बोरा पर सुतनी, ससुर सुतले चारपाई पर आ तले लौ लगा के आइल मौगी आ 2 लबदा मोरल सरजाई पर। एकर बाद तो ससुर जी के भइल बा पारा गरम, एकर बाद तो ससुर जी के भइल बा पारा गरम आ कहले कि कौन चुरई सहकल बिया आज तो दवाई एकर हम करब। लगले लुका के देवे पहरा ससुर जी खीस के उबरले, लगले लुका के देवे पहरा ससुर जी खीस के उबरले आ हम सुतनी खटिया पतान के आ उ चुरैल के फेरा में पड़ले। अरे हमके मारे उ मौगी आई, हमके मारे उ मौगी आइल आ बेटी के उ चुरैल जनले आ झोटा पकड़ के आ पटक के लातन मुकन खनले। तो गांव भर के लोग बटोराइल आ भोरही भइल पंचायत, गांव भर के लोग बटोराइल भोरही भइल पंचायत आ गांव भर के सभी लोग कहलस कि पहले डटत तो ई नौबत आज ना आइत। आँख खुलल तो ससुर जी आपन भूल बतौले, आँख खुलल तो ससुर जी आपन भूल बतौले आ कहले कि हमरे गलती बा, काहे कि एकरा के हम रहन ठीक से नइखी सिखावले। इतने कारण ई मर्दे के अबले लगौलस लवना, इतने कारण ई मर्दे के अबले लगौलस लवना। ससुर जी कहले ए बाबू एकरा के घिसियवले जा आ 2 लबदा करिह रोज एकरा उठवना। तबे कहले कभी कि अपन बेटा बेटी के रहन सिखावल जाला बढ़िया। तो चलिए वीडियो कैसा लागल
रउआ सभे के। तो इस वीडियो के अच्छा लागल हुई तो लाइक करम जा, कमेंट करम जा, शेयर करम जा खूब गर्दा, कहे कि फिर मिलब हम रउआ सभे के नेक्स्ट वीडियो में।